कर्मसाक्षीह्यभिज्ञकृतयावत्कर्मसमाप्तिस्यात्तावत्स्थं सुस्थिरो भवेत्। ॐ शुभं करोतु कल्याणम् आरोग्यं धनसम्पदः शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योतिर्नमोऽस्तुते। दीपज्योतिः परब्रह्म दीपज्योतिर्जनार्दनः दीपो हर्तमे पापं दीपज्योतिर्नमोऽस्तुते। आसन पूजां करिष्ये। फूल हमारे जो ये फूल नहीं पाक रहे चार से वहीं पलड़ से बड़ी ओके आ तो ही बंद ही है ऐसे आ तो दैट्स फाइन। गुलाब गुलाब पृथिव्यामेर्पृष्ठर्षिः सुतलं छन्दः कूर्मो देवता पृथ्वी त्वया धृता लोका देवी त्वं विष्णुना धृता त्वं च धारय मां देवि पवित्रं कुरु चासनम्। घंट पूजा ओम जगद्धनि मंत्र मात स्वाहा। ओम आगमासं देवानां गमनासं रक्षसां देवता पूजनार्थाय घंटानादं करोम्यहम्। ओम गणानांत्वा गणपतिगुं हवामहे कविं कवीनां परमश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनश्रृण्वन्नोतिभिः सीदसादनं महागणपतये नमः। ओम अगजानन पद्मार्कं गजानन महर्निशम् अनेकदन्तं भक्तानामेकदन्तमुपास्महे। ॐ महागणपतये नमः। समस्तोपचारान् समर्पयामि। अजा वाल्यूम् ऊटु करो। ॐ अभीप्सितार्थ सिद्ध्यर्थं पूजितो यः सुरैरपि सर्वविघ्नच्छिरे तस्मै गणाधिपतये नमः। ॐ गजाननं भूतगणाधिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं वक्रतुण्डमहाकाय सूर्यकोटिसमप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। सुमुखश्चैकदन्तश्च कपिलो गजकर्णकः लम्बोदरश्च विकटो विघ्ननाशो विनायकः धूम्रकेतुर्गणाध्यक्षो बालचन्द्रो गजाननः वक्रतुण्डशूर्पकर्णो हेरम्बस्कन्दपूर्वजः षोडशैतानि नामानि यः पठे शृणुयादपि विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा सङ्ग्रामे सर्वकार्येषु विघ्नस्तस्य न जायते। इति श्रीविघ्नेश्वरपूजा अथ सङ्कल्पः।
मासोत्तमे श्रावण मासे कृष्ण पक्षे अष्टम्यां पुण्यतिथौ बृहस्पतिवासरे ममोपात्त समस्त दुरिदक्षय द्वारा श्री परमेश्वर प्रीत्यर्थम् अस्माकं सकुटुम्बानां क्षेमस्थैर्य वीर्यविजय आयुरारोग्य ऐश्वर्याभिवृद्ध्यर्थम् समस्तमङ्गलावाप्त्यर्थम् श्री परमेश्वर चरणारविन्दयोः अचञ्चल निष्कपट भक्ति सिद्ध्यर्थम् श्रद्धा भक्ति द्वारा मन विक्षेपावरण क्षयार्थम साधन चतुष्टय संपत्ति प्राप्त्यर्थम आत्मज्ञान सिद्ध्यर्थम श्री बाल गोपाल स्वामी प्रसाद सिद्ध्यर्थम यथाशक्ति ध्यान आवाहनादि षोडशोपचारैः श्री बाल गोपाल कृष्ण बाल गोपाल कृष्ण पूजां करिष्ये तदंग भूतां कलशात्म पीठ पूजां च करिष्ये संकल्प्य उपस्पृश्य ओम गणानांत्वा गणपतिगं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनश्रृण्वन्नोतिभिः सीदसादनं महागणपतये नमः महागणपतिं यथास्थानं प्रतिष्ठापयामि शोभनार्थक्षेमाय पुनरागमनाय च कलशपूजां करिष्ये ॐ कलशाय नमः दिव्यपरिमलगन्धान् धारयामि गन्धस्योपरि हरिद्रा कुङ्कुमं समर्पयामि अक्षतान् समर्पयामि नाचे ओम गंगायै नमः ओम यमुनायै नमः ओम गोदावरीयै नमः ओम सरस्वत्यै नमः ओम नर्मदायै नमः ओम सिंधवे नमः ओम कावेर्यै नमः ॐ सप्तकोटि महातीर्थानि आवाहयामि ॐ कलशस्य मुखे विष्णुः कण्ठे रुद्रः समाश्रितः मूले तत्र स्थितो ब्रह्मा मध्ये मातृगणा स्मृताः कुक्षौ सागरा सर्वे सप्तद्वीपा वसुन्धरा ऋग्वेदोथयजुर्वेदः सामवेदोऽप्यथर्वणः अङ्गैश्च सहिताः सर्वे कलशाम्बुसमाश्रिताः गङ्गे च यमुने चैव गोदावरि सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरि जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु सर्वे समुद्राः सरितस्तीर्थानि च नदाह्रदाः आयान्तु देव पूजार्थं दुरितक्षयकारिताः ॐ भूर्भुवः स्वरो ॐ भूर्भुवः स्वरो ॐ भूर्भुवः आत्मपूजां करिष्ये ॐ आत्मने नमः दिव्यगन्धान् धारयामि गन्धस्योपरि हृद्रा कुङ्कुमं समर्पयामि अक्षतां समर्पयामि ॐ आत्मने नमः ॐ अन्तरात्मने नमः ॐ योगात्मने नमः
Om Jivatmane Namaha. Om Paramatmane Namaha. Om Jnanatmane Namaha. Om Sarvatmane Namaha. Om Samastopacharan Samarpayami. Om Deho Devalaya Prokto Jivo Devas Sanatanaha. Tyajed Ajnana Nirmalyam Soham Bhavena Pujayet. Pitham Pujayami. Om Adhar Shaktyai Namaha. Om Mula Prakrityai Namaha. Om Adikurmaya Namaha. Om Adivarahaya Namaha. Om Anantaya Namaha. Om Prithivyai Namaha. Om Ratnamandapaya Namaha. Om Ratnavedikaya Namaha. Om Svarnastambhaya Namaha. Om Shvetachatraya Namaha. Om Kalpakavrukshaya Namaha. Om Kshirasamudraya Namaha. Om Silachamarabhyan Namaha. Om Yoga Pithasanaya Namaha. Om Ananta Gunagana Shakti Yukta Sri Bala Gopala Krishna Parameshwara Pithasanaya Namaha. Samastopachara Samarpayami. Abhavanupana, page 52. Navi Chapadima. Juni Chapadima Bhagavan Jaya. Atta Shiva Puja Jaya Akkal. 63 mo paanu 63 ye roz shiv puja kare hai 65 number unni chapde ne baat na karo tensat mo paanu chani ve atha dhyanam Dhyayami Balakam Krishnam Matranke Sanyapainam Shri Vatsavaksham Kantam Nilotpaladalachavim Shri Balagopal Krishnam Dhyayami Avahayami Om Avahayami Devesham Devaki Garbasambhavam Balarupadaram Krishnam Satchidananda Vigraham Asmin Bimbe Shri Balagopal Krishnam Avahayami Atha Pranam Pratishthapayami Om Avahito Bhava Om Sthapito Bhava Om Sannihito Bhava Om Sanniruddho Bhava Om Avakuntito Bhava Om Suprito Bhava Om Suprasanno Bhava Om Sumukho Bhava Om Varado Bhava Om Prasida Prasida Swamin Sarva Jagannatha Yavat Puja Vasanakam Tavat Vam Priti Bhavena Bimbesmin Sannidhim Guru Shri Balagopala Krishna Swaminam Pranan Pratishthapayami Atha Asanam Om Vasudeva Sutayadya Munimanasavasine Ratna Simhasanam Tubhyam Dadami Pradigriyatam Shri Balagopala Krishna Swamine Namaha Asanam Samarpayami Atha Padyam Om Padangushta Samudbhuta Ganga Pavita Vishtava Padyam Dadami Te Deva Pada Shasana Vandita Shri Balagopala Krishna Swamine Namaha Padyam Samarpayami Atha Argyah Om Agahinai Susevyatvam Ahasuravinashaka Argyam Grahana Bhagavan Bhaktya Dattam Maya Prabho Shri Balagopala Krishna Swamine Namaha Argyam Samarpayami Atha Achamaniyam
Om Saridvara Samanitam Suvarnakalashastitam Achamyatam Toyamidam Yashoda Anandanachyuta Shri Balagopala Krishna Swamine Namaha Achamaniyam Samarpayami Atamadhuparkaha Om Madhudadhyaja Sammishram Madhusudana Madhava Madhuparkam Gruhanesha Mahaniya Gunanava Shri Balagopala Krishna Swamine Namaha Madhuparkam Samarpayami Tapanchamrutasnanam Om Payodadigritopetam Sharkara Madhusanyutam Panchamrutam Gruhanatvam Panchapatakanashana Shri Balagopala Krishna Swamine Namaha Panchamrutasnanam Samarpayami Tashuddhodakasnanam Om Indravandita Padabja Kamadhenu Samartita Salilam Vimalam Devasnanatham Pratikriyatam Shri Balagopala Krishna Swamine Namaha Shuddhodakasnanam Samarpayami और पुरुष सूक्त थे भगवान ने अभिषेक करशो Krishna Krishna Mukunda Janardana Krishna Krishna Mukunda Janardana Krishna Krishna Mukunda Janardana Krishna Krishna Mukunda Janardana Krishna Govinda Narayana Hare Krishna Govinda Narayana Hare Krishna Govinda Narayana Hare Krishna Govinda Narayana Hare Krishna Krishna Mukunda Janardana Krishna Krishna Mukunda Janardana Krishna Govinda Narayana Hare Krishna Govinda Narayana Hare Achyutananda Govinda Madhava Achyutananda Govinda Madhava Achyutananda Govinda Madhava Achyutananda Govinda Madhava Sachidananda Narayana Hare Sachidananda Narayana Hare Achyutananda Govinda Madhava Achyutananda Govinda Madhava Achyutananda Govinda Madhava Achyutananda Govinda Madhava Sachidananda Narayana Hare Sachidananda Narayana Hare Krishna Krishna Mukunda Janardana Krishna Krishna Mukunda Janardana Krishna Krishna Mukunda Janardana Krishna Krishna Mukunda Janardana Krishna Govinda Narayana Hare Krishna Govinda Narayana Hare
Achyutananda Govinda Madhava Achyutananda Govinda Madhava Achyutananda Govinda Madhava Achyutananda Govinda Madhava Sachidananda Narayana Hare Sachidananda Narayana Hare Sachidananda Narayana Hare Sachidananda Narayana Hare Achyutananda Govinda Madhava Achyutananda Govinda Madhava Achyutananda Govinda Madhava Sachidananda Narayana Hare Sachidananda Narayana Hare Krishna Krishna Mukunda Janardana Krishna Krishna Mukunda Janardana Krishna Krishna Mukunda Janardana Krishna Krishna Mukunda Janardana Krishna Govinda Narayana Hare Krishna Govinda Narayana Hare Krishna Govinda Narayana Hare Krishna Govinda Narayana Hare Achyutananda Govinda Madhava Achyutananda Govinda Madhava Om Sahasra Shira Shapurusha Sahasraksha Sahasrapada Sahumim Vishvato Vritva Atyatishtaddashangulam Purusha Evedagum Sarvam Yadhutai Yaccha Bhavyam Udamrutatvasyeshanah Yadannena Tirohati Etavanasya Mahima Atodhyaya Gushya Purushah Adosya Vishwa Bhutani Tripadasya Vrutan Vive Tripadur Bhavdai Purushah Adosya Mahabhat Punah Tato Vishwam Vyakramata Sashana Nashane Abhi Tasma Dhirad Jayata Nirajo Adhipurushah Sajato Atyarichyata Pashadhumimato Punah Yat Purushena Harisha Devaya Jnamatanvata Vasanto Asya Silajyam Grishma Ikma Sharatthavi Saptasya Sanparihara Trisapta Samidakrata Devaya Jyagnyam Tanvana Abadhyam Purusham Pashum Tanyagnyam Parishit Praukshanna Purushan Jatam Agratah Tena Deva Ayajanta Sadhyarshayashaya Tasmad Yajnyat Sarvahutah Samrutam Prashadajyam Pashurustagushchakrevayavyana Aranyan Gramyashaya Tasmad Yajnyat Sarvahutah Ruchasamani Jagnire Chandagumsi Jagnire Tasmad Yajustasmad Ajayata Tasmad Ashwa Ajayanta Yete Chobhayadatah Gavoha Jagnire Tasmad
तस्माद् जाता अजावयः यत् पुरुषं व्यददुः करिला व्यकल्पयन् मुखं किमस्य कौ बाहु काहुरूपादावुच्यते ब्राह्मणोऽस्य मुखमासीर बाहुराजन्यकृतः ऊरु तदस्य यद्वैश्यः पद्भ्यादुशूद्रो अजायत चन्द्रमा मनसो जातः चक्षो सूर्यो अजायत मुखादिन्द्रश्चान्यश्च प्राणाद्वायुरजायत नाभ्यासीदन्तरिक्षम् शीर्षाद्यौ समवर्तत पद्भ्यां भूमिर्दिश श्रोत्रात् तथा लोकाहुम् अकल्पयन् वेदाहमेतं पुरुषं महान्तम् आदित्यवर्णं तमसस्तु पारे सर्वाण्यूपाणि रचित्य धीरः नामानि कृत्वाभिवदनयदास्ते धाता पुरस्ताद्यमुदा जहार शक्रप्रविद्वान् प्रदिशश्च दश्र तमेवं विद्वानमृत इह भवति नान्यः पन्था अयनाय विद्यते यज्ञेन यज्ञमयजन्तदेवाः तानि धर्माणि प्रथमान्यासन् देहनाकं महिमानः सचन्ते यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः ॐ नमो नारायणाय ॐभ्यः सम्भूतः पृथिव्यै रसा च विश्वकर्मणः समवर्तताधि तस्य त्वष्टा विदधद्रूपमेति तत्पुरुषस्य विश्वमाजानमग्रे वेदाहमेतं पुरुषं महान्तम् आदित्यवर्णं तमसः परस्तात् तमेवं विद्वानमृत इह भवति नान्यः पन्था विद्यते यनाय प्रजापतिश्चरति गर्भे अन्तः अजायमानो बहुधा विजायते तस्य धीरा परिजानन्ति योनिम् मरीचीनां परमिच्छन्ति वेदसः यो देवेभ्य आदपति यो देवानां पुरोहितः पूर्वो यो देवेभ्यो जातः नमो रुचाय ब्राह्मये रुचं ब्राह्मं जनयन्तः देवा अग्रे तदब्रुवन् यस्त्वैवं ब्राह्मणो विद्यात् तस्य देवा असन्वशे रीष्यते लक्ष्मीश्च पत्न्यौ अहोरात्रे पार्श्वे नक्षत्राणि रूपम् अश्विनौ व्यात्तम् इष्टं मनिषाण अमुं मनिषाण सर्वं मनिषाण सहस्रशीरशं देवं विश्वाचं विश्वशम्भुवं विश्वनारायणं देवमक्षरं परमं परम् विश्वतः परमान्नित्यं विश्वन्नारायणगुं हरिं विश्वमेवेदं पुरुषस्तद्विश्वमुपजीवति पतिं विश्वस्यात्मेश्वरगुं शाश्वतगुं शिवमच्युतम् नारायणं महाज्ञेयं विश्वात्मानं परायणम्
నారాయణ పరో జ్యోతిరాత్మా నారాయణ పర నారాయణ పరం బ్రహ్మతత్వం నారాయణ పర నారాయణ పరో ధ్యానం నారాయణ పర యచ్చ కించిత్ జగత్ సర్వం దృశ్యతే శ్రూయతే వివా అంతర్బహిష్యతత్ సర్వం వ్యాప్య నారాయణ స్థితః అనంతమవ్యయం కవిగుం సముద్రేంతం విశ్వశంభువం పద్మకోశ ప్రతీకాశగుం హృదయం చాప్యదోముఖం అధో నిష్ట్యామితస్యాందేనాభ్యాముపరితిష్ఠతి జ్వాలమాలాకులం వాతి విశ్వస్యాయతనం మాత సంతతగుం శిలాభిస్థూలం వత్యాకోశసన్నిభం తస్యాంతే సుశిరగుం సూక్ష్మం తస్మిన్ సర్వం ప్రతిష్ఠితం తస్య మధ్యే మహం నిర్విశ్వార్చిర్విశ్వతోముఖ సోగ్రభుగ్విభజన్ తిష్టన్నారమజర కవి ీర్యూర్ధ్వమదశ్చాయేయస్మయస్తస్య సంతతా సంతాపయతి స్వం దేహమాపాదతలమస్తగ తస్య మధ్యే వన్యషిఖా అణయోర్ధ్వావ్యవస్థితః నీలతో యదమధ్యస్తాల్లేఖేవ భాస్వరా నీవారశూకవత్తందీపీతాభాస్వత్యణోపమా తస్యాశిఖాయా మధ్యే పరమాత్మా వ్యవస్థితః స బ్రహ్మ స శివస్ సరిసేంద్ర సోక్షరః పరమస్వరాట్ హృదగం సత్యం పరం బ్రహ్మ పురుషం కృష్ణపింగళం ఊర్ధ్వరేతం విరూపాక్షం విశ్వరూపాయ వై నమో నమః నారాయణాయ విద్మహే వాసుదేవాయ ధీమహి తన్నో విష్ణుః ప్రచోదయాత్ విష్ణోర్నుకం వీర్యాణి ప్రవోచయ్యః పార్థివాని విమమే రజాగుంసి యో అస్కభాయదుత్తరగుం సహస్రం విచక్రమాణస్త్రేదోరుగాయో విష్ణోర్రాటమసి విష్ణో పృష్టమసి విష్ణోష్ణ్యప్రేస్తో విష్ణో శూరసి విష్ణో ధ్రువమసి వైష్ణవమసి విష్ణవే శాంతి శాంతి శాంతి. ఓం నమో నారాయణాయ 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 ఓం నమో నారాయణ
Om Namo Narayanaya. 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 Pehle chill le yaar, ye bolu chhe ki nahi chhe kesar jab ha kesar ja aam ko Thank you.
सर कोई स्नान कराऊं श्यामला। दूध के हाथे अंगो जोड़ी लाड़ लड़ाऊं श्यामला। दूध के हाथे अंगो जोड़ी लाड़ लड़ाऊं श्यामला। यमुना जल मा पे सर घोड़ी स्नान कराऊं श्यामला। ओम हिरण्यवर्णा
ॐ हरिणीं सुवर्णरजतस्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो महावह तां महावह जातवेदो लक्ष्मीमनभगामिनीम् यस्यां हिरण्यं विन्देयं गामश्वं पुरुषानहम् अश्वपूर्वां रथमद्यां हस्तिनादप्रबोधिनीं श्रियं देवीमुपह्वये श्रीर्मादेवीर्जुषतां तां सोऽस्मितां हिरण्यप्राकार मार्द्रां ज्वलन्तीं तृप्तां तर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णा तामिहो बह्वये श्रियं चन्द्रां प्रभासां यशसा ज्वलन्तीं श्रियं लोके देवजुष्टामुदाराम् तां पद्मिनीमीं शरणमहं प्रपद्ये लक्ष्मीर्मे नश्यतां त्वां वृणे आदित्यवर्णे तपसोऽधिजातो वनस्पतिस्तव वृक्षोद बिल्वः तस्य फलानि तपसानुदन्तु मायान्तरायाश्च पाया अलक्ष्मीः उपैतु मां देवसः कीर्तिश्रमणिना सह प्रादुर्भूतोऽस्मि राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिवृद्धिं ददातु मे क्षुत्पिपासामलाञ्जेषामलक्ष्मीन्नाशयाम्यहम् अभूतिमसमृद्धिं च सर्वान्निर्णदमे गृहात् गन्धद्वारान् दुरादर्श नित्यपुष्टां करिष्यणीम् ईश्वरी तुं सर्वभूतानां कामिहो बह्वये श्रियम् काममाकुतिं वाचः सत्यमशीमहि पशूनां रूपमन्नस्य मयि श्रीश्रयता यशः कर्दमेन प्रजा भूता मयि सम्भव कर्दम श्रियं वासय मे कुले मातरं पद्ममालिनीम् आपसृजन्तु स्निग्धा निचिक्लीतवसमे गृहे निच देवी मातरं श्रियं वासय मे कुले आद्रां पुष्करिणीं पुष्टिं सुवर्णां हेममालिनीं सूर्याणिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो महावह आद्रायकुशरणीं यष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो महावह तां महावह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं प्रभूतं गावो दास्योऽश्वान् विन्देयं पुरुषानहम् पद्मप्रिये पद्मिनि पद्महस्ते पद्मालये पद्मदलायताक्षी विश्वप्रिये विष्णुमनानुकूले त्वत्पादपद्मं मयि सन्निधत्स्व श्रिये जातश्रिय आनिर्याय श्रियं वयोजनितृभ्यो ददातु श्रियं वसाना अमृतत्वमायन्भजन्ति सद्यः सविता विदध्युन श्रिय एवैनं तच्छ्रिया मा ददाति सन्ततमृचावषट्कृत्यं सन्दत्तं सन्धीयते प्रजया पशुभिः य एवं वेद ॐ महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात् श्रीर्वर्चस्वमायुष्यमारोग्यमाविधाच्छोभमानं महीयते
ధాన్యం ధనం పశుం బహుపుత్ర లాభం శత సంవత్సరం దీర్ఘమాయుః ఓం శాంతి శాంతి శాంతి. ఓం జాత వేదసే సునవామ సోమమ రాతి యతో నిదహాతి వేదః సరః పర్షరతి దుర్గాణి విశ్వానావేవ సింధుం దురితాత్యగ్నిః తామగ్నివర్ణాన్ తపసా జ్వలంతీం వైరోచనీం కర్మఫలేషు జుష్యాం దుర్గాం దేవీగుం శరణమహం ప్రపద్యే సుకరసితరసే నమః అగ్నే త్వం పారయానవ్యో అస్మాన్ స్వస్తిభిరతి దుర్గాణి విశ్వా పోష్య పృథ్వీ బహుళాన ఉర్వే భవాతోకాయతనయాయ శయ్యోః విశ్వానిలో దుర్గా జాత వేదస్సింధున్ననావాదురితాతిపర్షే అగ్నే అత్రివన్మనసా గృహాణోస్మాకం బోధ్యవితనూనాం రుదనాజితగుం సహమానముగ్రమగ్నిగుం హువేమ పరమాత్ సదస్తాత్ సనః పర్షరతి దుర్గాణి విశ్వా క్షామద్దేవో అతిదురితాత్యగ్నిః ప్రత్నోషిఖరేభ్యో అధ్వరేషు సనాచ్య హోతా నవ్యశ్చ సత్సే స్వాంచాగ్నే తనువం పిప్రయస్వా స్వభ్యం చ సౌభగమాయజస్వ గోభిర్జుష్టమయుజో నిషిక్తం తవేంద్ర విష్ణోరను సంచరేమ నాకస్య పృష్టమభి సంవసానో వైష్ణవేల్లోక ఇహమాదయంతాం కాత్యాయనాయ విద్మహి కన్యకుమారి ధీమహి తన్నో దుర్గే ప్రచోదయాత్ ఓం శాంతి శాంతి శాంతి. ఓ గడ్డ అమ్మాయి కుళ్ళు చేపలు వరే చట్టు కొల్లి అది అటు అని నిషన్ లేల పిలువా పేలా ఆ సాఫ్ కరనా నీచే పేలా సే మే పేలు చె నా ఎలా చే పేలా సే అక్క అమ్మాయి పేలు రేటు రోజు పిలవ నిషో ప్రకార అకస్మాత్ వావే પછી થશે આ બધું પતી જવા પતી જવા દે હા હા મૂકો મૂકો હા હા હમ
मधुराधिपते अखिलं मधुरं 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 मधुराधिपते वचनं मधुरं चरितं मधुरं वचनं मधुरं चरितं मधुरं वसनं मधुरं वलितं मधुरं वसनं मधुरं वलितं मधुरं चरितं मधुरं भ्रमितं मधुरं चरितं मधुरं भ्रमितं मधुरं मधुराधिपते अखिलं मधुरं मधुराधिपते अखिलं मधुरं मधुराधिपते अखिलं मधुरं मधुराधिपते नृत्यं मधुरं सख्यं मधुरं मधुराधिपते अखिलं मधुरं मधुराधिपते अखिलं मधुरं मधुराधिपते अखिलं मधुरं
గీతం మధురం కీర్తం మధురం గీతం మధురం కీర్తం మధురం భూతం మధురం సుప్తం మధురం భూతం మధురం సుప్తం మధురం రూపం మధురం తిలకం మధురం రూపం మధురం తిలకం మధురం మధురాధిపతే అఖిలం మధురం మధురాధిపతే అఖిలం మధురం శరణం మధురం తరణం మధురం హరణం మధురం రమణం మధురం వమితం మధురం శమితం మధురం వమితం మధురం శమితం మధురం మధురాధిపతే అఖిలం మధురం మధురాధిపతే అఖిలం మధురం గుల్జా మధురా మాలా మధురా గుల్జా మధురా మాలా మధురా యమునా మధురా విచిర మధురా యమునా మధురా విచిర మధురా యమునా మధురా విచిర మధురా సలిలం మధురం కమలం మధురం సలిలం మధురం కమలం మధురం మధురాధిపతే అఖిలం మధురం మధురాధిపతే అఖిలం మధురం గోపిరు మధురా లీలా మధురా గోపిరు మధురా లీలా మధురా యుక్తం మధురం భుక్తం మధురం యుక్తం మధురం భుక్తం మధురం ఇష్టం మధురం శిష్టం మధురం ఇష్టం మధురం శిష్టం మధురం మధురాధిపతే అఖిలం మధురం మధురాధిపతే అఖిలం మధురం మధురాధిపతే అఖిలం మధురం అఖిలం మధురం గోపా మధురా గావు మధురా గోపా మధురా గావు మధురా ఆ
मधुरा गाओ मधुरा यस्तिर मधुरा सृष्टिर मधुरा यस्तिर मधुरा सृष्टिर मधुरा दलितम मधुरम हरितम मधुरम दलितम मधुरम हरितम मधुरम मधुराधिपते अखिलम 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 मधुरम Thank you.
శ్రీ బాలగోపాలకృష్ణస్వామినే నమః స్నానాంతరమాచమనీయం సమర్పయామి. అథ వస్త్రం పీతాంబరధరానంత గోపీ వస్త్రాపహారక వస్త్రం దదామి రే కృష్ణ కృష్ణ దుఃఖ నివారక శ్రీ బాలగోపాలకృష్ణస్వామినే నమః వస్త్రం సమర్పయామి. అథ ఉపవీతం చే ఉపవీతం Come on, that's all right. I ఆభరణాని ఓం హారూర కంకణాది విభూషణే భూషితాయ దావ్యద్యభూషణం పురుషోత్తమ శ్రీరామగోపాలకృష్ణస్వామినే నమః ఆభరణాన్ని సమర్పయామి. గంధః గంధం కుంకుమ కస్తూరి ఘనసార సమన్వితం సంగ్రహాణ నమస్తేస్తు కుజానుగ్రహకారిణే శ్రీ బాలగోపాల కృష్ణ స్వామినే నమః. గంధాన్ ధారయామి శ్రోహరిగ్రహ కుంకుమం సమర్పయామి. అక్షతాన్ సమర్పయామి. ఓం అక్షతాన్ ధవలాన్ దివ్యానక్షయ ఫలదాయక గృహాణ కరుణారాశేష కటాసుర భంజన శ్రీ బాలగోపాల కృష్ణ స్వామినే నమః అక్షతాన్ సమర్పయామి. పుష్పైః పూజయామి. ఓం జాతి చంపక పున్నాగ మాలతి మల్లికాదిభిః కుసుమైః పూజయామి త్వాం కుంతీ పుత్ర సమర్చిత శ్రీ బాలగోపాల కృష్ణ స్వామినే నమః పుష్పాణి సమర్పయామి. అంగ పూజాం కరిష్యే. Mm-hmm.
ॐ गोविन्दाय नमः पादौ पूजयामि ॐ गोपालाय नमः गुल्फौ पूजयामि ॐ जन्मरहिताय नमः जानुने पूजयामि भूतनावैरिणे नमः ऊरु पूजयामि ॐ शकटासुरभञ्जनाय नमः कटिं पूजयामि नवनीतप्रियाय नमः नाभिं पूजयामि दामोदर य नमः उदरं पूजयामि वनमालिने नमः वक्षः पूजयामि चतुर्भुजाय नमः हस्तान् पूजयामि कंसारये नमः कण्ठं पूजयामि मुचुकुन्दवन्दिताय नमः मुखं पूजयामि कुचेलसम्पत्प्रदाय नमः कपालौ पूजयामि पुण्डरीकाक्षाय नमः नेत्रे पूजयामि करुणार्णवाय नमः कर्णौ पूजयामि ललिताकृतये नमः ललाटं पूजयामि शुकसंस्तुताय नमः शिरः पूजयामि नीलकुन्तलाय नमः अल्कान् पूजयामि सर्वेश्वराय नमः सर्वाण्यङ्गानि पूजयामि अष्टोत्तर एक एक नाम हो रहा ओम श्री कृष्णाय श्री कृष्णाय नमः ओम कमलानाथाय नमः ओम वासुदेवाय नमः ओम सनातनाय नमः ओम वसुदेवात्मजाय नमः ओम पुण्याय नमः ॐ लीलामानुषविग्रहाय नमः ॐ श्रीवस्तकौस्तुभधराय नमः ॐ यशोदावत्सलाय नमः ॐ हरये नमः ॐ चतुर्भुजातचक्रासिगदाशङ्खाद्युदायुधाय नमः ॐ देवकीनन्दनाय नमः ॐ श्रीशाय नमः ॐ नन्दगोपप्रियात्मजाय नमः ॐ यमुनावेगसंहारिणे नमः ॐ बलभद्रप्रियानुजाय नमः ॐ भूतनाजीवितहराय नमः ॐ शकटासुरभञ्जनाय नमः ॐ नन्दव्रजजनानन्दिने नमः ॐ सच्चिदानन्दविग्रहाय नमः ॐ नवनीतविलिप्ताङ्गाय नमः ॐ नवनीतनटाय नमः ॐ अनघाय नमः ॐ नवनीतनवाहाराय नमः ॐ मुचुकुन्दप्रसादकाय नमः ॐ षोडशस्त्रीसहस्रेशाय नमः ॐ त्रिभङ्गिललिताकृतये नमः ॐ शुकवाग्मृताब्धिन्दवे नमः ॐ गोविन्दाय नमः ॐ योगिनां पतये नमः ॐ वत्सवाडचराय नमः ॐ अनन्ताय नमः ॐ धेनुकासुरमर्दनाय नमः ॐ तृणीकृततृणावर्ताय नमः ॐ यमलार्जुनभञ्जनाय नमः ॐ उत्तालतालभेत्रे नमः ॐ कमालश्यामलाकृतये नमः ॐ गोपगोपीश्वराय नमः ॐ योगिने नमः ॐ कोटिसूर्यसमप्रभाय नमः ॐ इलापतये नमः ॐ परस्मै ज्योतिषे नमः ॐ यादवेन्द्राय नमः ॐ यदुद्वहाय नमः ॐ वनमालिने नमः ॐ पीतवाससे नमः ॐ पारिजातापहारकाय नमः ॐ गोवर्धनाचलोर्धत्रे नमः ॐ गोपालाय नमः ॐ सर्वपालकाय नमः ॐ अजाय नमः ॐ
निरञ्जनाय नमः ॐ कामजनकाय नमः ॐ कञ्जलोचनाय नमः ॐ मधुघ्ने नमः ॐ मधुरानाथाय नमः ॐ द्वारकानायकाय नमः ॐ बलिने नमः ॐ वृन्दावनान्तसञ्चारिणे नमः ॐ तुलसीरामभूषणाय नमः ॐ स्यमन्तकवैर्हर्त्रे नमः ॐ नरनारायणात्मकाय नमः ॐ कुब्जाकृष्टाम्बरधराय नमः ॐ मायिने नमः ॐ परमपूरुषाय नमः ॐ मुष्टिकासुरचाणूरमल्लयुद्धविशारदाय नमः ॐ संसारवैरिणे नमः ॐ कंसारये नमः ॐ मुरारये नमः ॐ नरकान्तकाय नमः ॐ अनादिब्रह्मचारिणे नमः ॐ कृष्णाव्यसनकर्षकाय नमः ॐ शिशुपालशिरक्षेत्रे नमः ॐ दुर्योधनकुलान्तकाय नमः ॐ विदुराक्रूरवरदाय नमः ॐ विश्वरूपप्रदर्शकाय नमः ॐ सत्यवाचे नमः ॐ सत्यसङ्कल्पाय नमः ॐ सत्यभामारताय नमः ॐ जैने नमः ॐ सुभद्रापूर्वजाय नमः ॐ विष्णवे नमः ॐ भीष्ममुक्तिप्रदायकाय नमः ॐ जगद्गुरवे नमः ॐ जगन्नाथाय नमः ॐ वेणुनादविशारदाय नमः ॐ वृषभासुरविध्वंसिने नमः ॐ बाणासुरकरान्तकाय नमः ॐ युधिष्ठिरप्रतिष्ठात्रे नमः ॐ बर्हिबर्हावतंसकाय नमः ॐ पार्थसारथये नमः ॐ अव्यक्ताय नमः ॐ गीतामृतमहोदधये नमः ॐ कालीयफणिमाणिक्यरञ्जितश्रीपदाम्बुजाय नमः ॐ दामोदराय नमः ॐ यज्ञभोक्त्रे नमः ॐ दानवेन्द्रविनाशकाय नमः ॐ नारायणाय नमः ॐ परब्रह्मणे नमः ॐ पन्नगाशनवाहनाय नमः ॐ जलक्रीडासमासक्तगोपीवस्त्रापहारकाय नमः ॐ पुण्यश्लोकाय नमः ॐ तीर्थपादाय नमः ॐ वेदवेद्याय नमः ॐ दयानिधये नमः ॐ सर्वभूतात्मकाय नमः ॐ सर्वग्रहरूपिणे नमः ॐ परात्पराय नमः ॐ श्रीबालगोपालकृष्णस्वामिने नमः नानाविधपरिमलपत्रपुष्पाणि समर्पयामि अथ धूपः ॐ धूपं गृहाण देवेश दशाङ्गेन सुवासितं गोविन्द गोकुलाधीश गोवर्धन नारायण श्रीबालगोपालकृष्णस्वामिने नमः धूपमाघ्रापयामि अथ दीपः
चलो ॐ साज्यवद्वित्रयोपेतं साधुसङ्गसमार्जित दीपं गृहाण दैत्यारे यशोदानन्दनाच्युत श्रीबालगोपालकृष्णस्वामिने नमः दीपं दर्शयामि रूपदीपानुक्रमाचमनीयं समर्पयामि अथ नैवेद्यं निवेदयामि पड़ी जैसे ला ऊपर मुके तो है क्या मुके रहे ऊपर जो बाजू मुके रहे हैं आ रहे हैं साइड भगवान फड़ाहार नहीं करता लाडू वाडू खाए बस एकदम जवान बस भी खाए छे એ પાછળ છે ને આ બધું ઢંકાઈ જાય ને ભાઈ આની પાછળ આ બધું ઢંકાઈ જાય ને ના દેખાવે તો પાછળ મૂકી દે ॐ उदानाय स्वाहा ॐ समानाय
ब्रह्मणे स्वाहा ओम ब्रह्मणे स्वाहा मध्ये मध्ये अमृतपानीयं समर्पयामि ओम प्राणाय स्वाहा ओम अपानाय स्वाहा ओम ज्ञानाय स्वाहा ओम उदानाय स्वाहा ओम समानाय स्वाहा ओम ब्रह्मणे स्वाहा ॐ शाल्योदनं पायसं च नानाभक्ष्यफलादिकं गोक्षीरं नवनीतं च नैवेद्यं प्रतिगृह्यताम् श्रीबालगोपालकृष्णस्वामिने नमः नैवेद्यं निवेदयामि अमृतापिधानमसि नैवेद्यानन्दमाश्रयं समर्पयामि ताम्बूलं निवेदयामि श्लोक बोलवा ॐ ताम्बूलं शोभनं भक्त्या मया दत्तं सुरेश्वर गृहाण करुणाराशे बलभद्रप्रियानुज श्रीबालगोपालकृष्णस्वामिने नमः ताम्बूलं निवेदयामि आरती जय जगदीश जय जगदीश वंदे गोपालं प्रभु वंदे गोपालं मृगमद शोभित भालं मृगमद शोभित भालं करुणा कल्लोलं जय देव जय देव निर्गुण सगुणाकारं समृत भूभारं प्रभु समृत भूभारं मुरहर नंद कुमारं मुनिजन सुखकारं जय देव जय देव वृंदावन संचारं कौस्तुभ मणिहारं प्रभु कोई आत्मस्मृति ना ले मणिहारं करुणा पारावारं करुणा पारावारं गोवर्धन धारं जय देव जय देव कुञ्चित कुन्तल अभिदेवम् एक शरदिन्दु भवदनं प्रभु शरदिन्दु भवदनं मणिगण मण्डित कुण्डल मणिगण मण्डित कुण्डल शोभित श्रुतियुगलं जय देव जय देव विकसित पङ्कज नयनं विकसित भ्रूयुगलं प्रभु विकसित भ्रूयुगलं बिम्बाधरमति सुन्दर बिम्बाधरमति सुन्दर नासामणिलोलं जय देव जय देव कम्बुग्रीवं कौस्तुभमणिकण्ठाभरणं प्रभु कौस्तुभमणिकण्ठाभरणं श्रीवत्साङ्गितदेहं श्रीवत्साङ्गितदेहं लम्बितवनमालं जय देव भूषितभू
జవరయుగలం కరతల ధృతవేణం ప్రభు కరతల ధృతవేణం త్రివలేశోభితమద్యం త్రివలేశోభితమద్యం కరధృతనవనీతం జయ దేవ మురళీవాదనలీలా సప్తస్వర గీతం ప్రభు సప్తస్వర గీతం జలచర వనచర ఖేచర జలచర వనచర ఖేచర రంజన సంగీతం జయ దేవ జయ దేవ సంభృత యమునాతోయం పరమాద్భుత చరితం ప్రభు పరమాద్భుత చరితం గోపీ చిత్త వినోదన గోపీ చిత్త వినోదన కారం శ్రీకాంతం జయ దేవ జయ దేవ రాస క్రీడా మండల వేష్టిత ప్రజలలనం ప్రభు వేష్టిత ప్రజలలనం మధ్య తాండవ నృత్యత్ కోమల పదయుగలం జయ దేవ జయ దేవ కుసుమాకార విరంజిత మందస్మిత వదనం ప్రభు మందస్మిత వదనం కాళీయ ఫణి వరదలనం కాళీయ ఫణి వరదలనం యక్షేశ్వర హననం జయ దేవ జయ దేవ కింకిణి మండిత మధ్యం పీతాంబర వసనం ప్రభు పీతాంబర వసనం మంజులనూపుర శింజిత మంజులనూపుర శింజిత విలసత్ పదయుగలం జయ దేవ జయ దేవ గోగోపీ పరివేష్టిత యమునా తట సంసం ప్రభు యమునా తట సంసం వ్యాసాభయదం సుఖదం వ్యాసాభయదం సుఖదం భువనత్రయ పాలం జయ దేవ జయ దేవ వందే గోపాలం ప్రభు వందే గోపాలం మృగమద శోభిత భాలం మృగమద శోభిత భాలం కరుణాకల్లోలం జయ దేవ జయ దేవ జయ దేవ జయ దేవ కర్పూరగౌరం కరుణావతారం సంసార సారం భుజగేంద్రహారం సదాసంతం హృదయారవిందే భవం భవానీ సహితం నమామి మంగళం భగవాన్ విష్ణు మంగళం గరుడధ్వజ మంగళం పుండరీకాక్షో మంగళాయతనోహరి సర్వమంగళమాంగల్యే శివే సర్వార్థసాధికే శరణ్యే త్ర్యంబకే గౌరీ నారాయణి నమోస్తుతే నారాయణి నమోస్తుతే కృష్ణకన్యాలాలకీ
मंत्रपुष्पांजलिं समर्पयामि। फूला ओम पुष्पांजलिं गृहाणाद्य मया भक्त्या समर्पितं पुरुषोत्तम भूतात्मन् पुण्यमूर्ते परात्पर श्री बालगोपाल कृष्ण स्वामिने नमः। पुष्पांजलिं समर्पयामि। स्वर्ण पुष्पं समर्पयामि। प्रदक्षिणा ॐ यानि कानि च पापानि जन्मान्तरकृतानि च तानि तानि विनश्यन्ति प्रदक्षिण पदे पदे प्रकृष्टपापनाशाय प्रकृष्टफलसिद्धये प्रदक्षिणं करोमीशं प्रसीद पुरुषोत्तम श्रीबालगोपालकृष्णस्वामिने नमः। प्रदक्षिणं निवेदयामि। नमस्कारः। एक मिनट, एक सेकंड। कंधा तुम्हारे पीछे है, पीछे? क्यों ॐ नवीन नीर दश्यामं नीलेन्दीवरलोचनं वल्लभीनन्दनं वन्दे कृष्णं गोपालरूपिणं वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुं कृष्णाय वासुदेवाय देवकी नन्दनाय च नन्दगोपकुमाराय गोविन्दाय नमो नमः। नमः पङ्कजनाभाय नमः पङ्कजमालिने नमः पङ्कजनेत्राय नमस्ते पङ्कजाङ्ग्रये नमो ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च जगद्धिताय कृष्णाय गोविन्दाय नमो नमः। अत्यन्तबालमतसी कुसुमप्रकाशं दिग्वाससं कनकभूषणभूषिताङ्गं विस्रस्तकेशमरुणाधरमायताक्षं कृष्णं नमामि शिरसा वसुदेवसूनुं श्रीबालगोपालकृष्णस्वामिने नमः। नमस्कारान् निवेदयामि। प्रार्थना। ॐ देव देव दया सिन्धो देहि मे वरमीप्सितं त्वयि भक्तिं परां देहि सर्वदा रक्ष मां प्रभो श्रीबालगोपालकृष्णस्वामिने नमः। प्रार्थनां निवेदयामि। समस्त उपचार पाना नंबर 160। ॐ श्री बाल गोपाल कृष्ण स्वामिने नमः। छत्रं समर्पयामि। चामरेण विञ्जयामि।
व्यजनेन विञ्जयामि आदर्शकं दर्शयामि मोरछल्लं समर्पयामि नृत्तं समर्पयामि गीतं समर्पयामि सबसे ऊंची प्रेम सगाई सबसे ऊंची प्रेम सगाई सबसे ऊंची प्रेम सगाई दुर्योधन को मेवा त्यागो दुर्योधन को दुर्योधन को मेवा त्यागो दुर्योधन को मेवा त्यागो साग विदुर घर पाए साग विदुर घर पाए सबसे ऊंची प्रेम सगाई सबसे ऊंची प्रेम सगाई झूठे फल सबरी के खाए झूठे फल सबरी के खाए बहुविधि प्रेम बढ़ाए के बस नृप सेवा कीनी प्रेम के बस नृप सेवा कीनी आप बने हरि नाई आप बने हरि नाई सबसे ऊंची प्रेम सगाई सबसे ऊंची प्रेम सगाई राजसूय यज्ञ युधिष्ठिर कीनो राजसूय यज्ञ युधिष्ठिर कीनो आने झूठ उठाए के बस अर्जुन रथ हाँक्यो प्रेम के बस अर्जुन रथ हाँक्यो भूल गए ठकुराई भूल गए ठकुरा
सबसे ऊंची प्रेम सगाई, सबसे ऊंची प्रेम सगाई, ऐसे प्रीति बढ़ी वृंदावन, ऐसी प्रीति बढ़ी वृंदावन, गोपिन नाचन चाई, क्रूर इस लायक नाही, सूर क्रूर इस लायक नाही, कहाँ लगी करा बड़ाई, कहाँ लगी करा बड़ाई, सबसे ऊंची प्रेम सगाई, सबसे ऊंची प्रेम सगाई, कृष्ण शरणम मम, श्री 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 कृष्ण शरणम मम, लाल की जय। गीतं समर्पयामि, गीतं समर्पयामि श्री बाल गोपाल कृष्ण स्वामिने नमः, वाद्यं समर्पयामि, श्री बाल गोपाल कृष्ण स्वामिने नमः, आंदोलिकां समर्पयामि, समस्त राजोपचार पूजा समर्पयामि, क्षमा क्षमा प्रार्थना।
ॐ आवाहनं न जानामि न जानामि विसर्जनम् पूजाविधिं न जानामि क्षमस्व परमेश्वर अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्ष महेश्वर अपराधसहस्राणि क्रियन्ते हर्निशं मया दासोऽयमिति मां मत्वा क्षमस्व परमेश्वर यस्य स्मृत्या च नामोक्त्या तपः पूजा क्रियादिषु न्यूनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतम् मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वर यत्पूजितं मया देव परिपूर्णं तदस्तु ते प्रायश्चित्तान्यशेषाणि तपः कर्मात्मकानि वै यानि तेषामशेषाणां श्रीकृष्णानुस्मरणं परम् श्रीकृष्ण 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 ॐ कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृते स्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि अनया पूजया श्रीबालगोपालकृष्णस्वामी प्रियतां नमः ॐ तत्सत् ब्रह्मार्पणमस्तु बस ॐ सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे सन्तु निरामयाः सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखभाग् भवेत् असतो मा सद्गमय तमसो मा ज्योतिर्गमय मृत्योर्मा अमृतं गमय ॐ पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते ॐ शान्ति शान्ति शान्तिः हरिः ॐ श्रीगुरुभ्यो नमः हरि ओम लाल की जय देव की जय हाँ हरि ओम हवे पूज्य स्वामीजी नु अभिवादन करशे डॉक्टर जतिन परीख स्वामीजी नु अभिवादन करे ओके खुश नमोस्त्वनन्ताय सहस्रमूर्तये सहस्रपादाक्षिशिरोरुबाहवे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटियुगधारिणे नमः नमः कमलनाभाय नमस्ते जलशायिने नमस्ते केशवानन्त वासुदेव नमोऽस्तुते वासनाद् वासुदेवस्य वासितं भुवनत्रयं सर्वभूतनिवासोऽसि वासुदेव नमोऽस्तुते हरि ओम हवे पूज्य स्वामी जी पासे थी बधा प्रसाद लेशे पण ए दरम्यान रात्रे હું એ દરમિયાન જરા સૂચનાઓ આપી દઉં હા એટલે જરા બધા ભેગા થયા એટલે મને બે ચાર વસ્તુ તમને જણાવી છે એક તો તમારે બધા પાસે સર્ક્યુલર આવી ગયો હશે સર્ક્યુલર ના આવ્યો હોય જે લોકો ઈમેલ આપ્યું હતું એ લોકોને ઈમેલ ઉપર મોકલેલા છે બાકીના બધાને સર્ક્યુલર પોસ્ટ કરેલા છે 9 ઓગસ્ટે કરેલા છે અત્યારથીમાં મળી જવા જોઈએ પણ ન મળ્યા હોય તો ઓફિસમાંથી સર્ક્યુલર મેળવી લેશો એક એ હતું એ સર્ક્યુલરમાં જન્માષ્ટમીનો કાર્યક્રમ હતો એ પહેલાં ગીતા મુખપાઠ કસોટીનો કાર્યક્રમ હતો અને આવતીકાલથી
ત્રિદિવસીય ગીતા શિબિર શરૂ થાય છે. ઉદ્ધરેદ આત્મનાત્માનમ, તમે આશ્રમમાં દાખલ થતાં બોર્ડ બહાર જોયું હશે, 3 દિવસની આ ગીતા શિબિર છે. દર વર્ષે આપણે યોજીએ છીએ. 7 થી 8.5 કલાકનો પ્રવચન શ્રેણી છે અને ગીતાનો સાર, એક બે જે શ્લોકોના ચરણ છે એને આધારે થતો હોય છે. આ શિબિરમાં ભાગ લેવા સર્વને નિમંત્રણ છે. તમે બધા તમારા મિત્રોને પણ આ મેસેજ મોકલજો અને જેથી કરીને વધારે ને વધારે લોકો આ શ્રેણીનો લાભ લે તો સારું, જે સ્વામીજીના જ્ઞાનનો આપણને લાભ મળે એને માટે પ્રયત્ન કરજો. જે અને સોમવારથી આપણા બધા વર્ગો શરૂ થશે, તારીખ 29 ઓગસ્ટથી. 29મી ઓગસ્ટે સોમથી ગુરુ સવારે ઉપનિષદનો ક્લાસ છે, સોમ અને ગુરુ સાંજે ભગવદ્ ગીતાનો શંકરાનંદજી ટીકાનો આધારિત ગીતાનો ક્લાસ છે, અને બુધ અને શનિ લઘુ વાસદેવ મને અઘરો શબ્દ છે, અને શુક્ર શનિ સવારે આત્મપુરાણ છે. રવિવારે સવારે ભાગવત સ્તુતિનો વર્ગ હોય છે અને રવિવારે સાંજે સંકીર્તનનો કાર્યક્રમ હોય છે. એ કાર્યક્રમ તો તમને મળશે અને એ સર્ક્યુલરમાં ગણેશ ચતુર્થી પણ છે. 5મી સપ્ટેમ્બરે ગણેશ ચતુર્થીનો કાર્યક્રમ છે. આ બધા કાર્યક્રમોની નોંધ લેજો, જેથી કરીને તમને SMS કે ઈમેલ દ્વારા મોકલીએ છીએ, પણ છતાં એક નોંધ લેજો. આ કાર્યક્રમોમાં વધારે વધારે લોકો ભાગ લે તો અમને આનંદ થશે. એ ઉપરાંત એક બીજી પણ માહિતી આપવાની હતી. તારીખ 25 ડિસેમ્બરે એક આપણે વાર્ષિકોત્સવની જે પ્રોગ્રામ થતા હોય છે, વાર્ષિકોત્સવમાં જે કાર્યક્રમ થતા એક વિશિષ્ટ હોય છે, એ કાર્યક્રમોનું રેકોર્ડિંગ પણ થતું હોય છે. આ 25 ડિસેમ્બરે મેરે તો ગિરધર ગોપાલ એ નામનો એક કાર્યક્રમ આવ્યો કૃષ્ણ ભક્તિ પદોનું. એ કૃષ્ણ ભક્તિ પદોની CD ઉપલબ્ધ છે, 50 રૂપિયામાં જ છે, અને એનો પણ લાભ તમે લઈ શકો છો. ઋષિકેશ શિબિર અને કાયાવરણ શિબિર. ઋષિકેશ શિબિરમાં હવે ફોર્મ લેતા નથી આપણે, પણ જે લોકોએ ટિકિટ બુક કરાવી છે એ લોકો અને જે જૂના સાધકો છે એ લોકો મહેરબાની કરી તેમના ફોર્મ આપી દે, કારણ કે હવે બધાના ફોર્મ લેતા નથી, બધાને ના પાડીએ છે. એટલે જે જૂના સાધકો છે પોતાના ફોર્મ આપી દે. આ એક ગીતા શિબિરનું હતું, ઋષિકેશ શિબિરનું. કાયાવરણ શિબિરમાં જગ્યા છે એટલે એમાં ફોર્મ લઈએ છીએ, પણ ઋષિકેશ શિબિર માટે આ એક છે. અને 12 પૂજ્ય સ્વામીજી પાસે એક આ મટકી ફોડનો કાર્યક્રમ પતે પછી બધા માટે બહાર મહા ફળાહારની પણ વ્યવસ્થા છે, અને રાત્રે આપણે 1.5 કલાક પછી સંકીર્તન માટે પણ અહીંયા ભેગા થઈશું. ઓકે, ઓ આઈ માં
माखन के चोरों की सेना, ओ आई माखन के चोरों की सेना, ओ जरा बच के संभल के जी रहना, ओ जरा बच के संभल के जी रहना। बड़ी नटखट है फौज कहीं आई जो मौज, बड़ी नटखट है फौज कहीं आई जो मौज, नहीं बचने का कोई भी ताला ताला, गोविंदा आला रे आला दरा मट्टी संभाल फिर माला, गोविंदा आला रे आला दरा मट्टी संभाल फिर माला। निकली है झूम के ये टोली, ओ कैसे निकली है झूम के ये टोली, आज केले की दूध से ये होली, आज केले की दूध से ये होली। भीगे कितना भी अंग ठंडी हो ना उमंग, भीगे कितना भी अंग ठंडी हो ना उमंग, पड़े इनसे ओ पड़े इनसे किसी का ना पाला पाला, गोविंदा आला रे आला जरा मट्टी संभाल के जबाला, गोविंदा आला रे आला जरा मट्टी संभाल के जबाला। अरे एक दो और तीन चार संग पांच छह सात है ग्वाला, એક બીજી પણ જાહેરાત છે આ ત્રણ દિવસની ગીતા શિબિર દરમિયાન